संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमन राजनांदगांव से खा पी के निकल गेन 1-1:30 बजे, ते अभी 5 बजे हमन पहुंचेन संगवारी हो, दे का डोंगरी कथे तेकर आसपास में, अउ सब झन ल दबा के ना पेलिस हे। त एक गाड़ी तुरंत रोके हे दे। हमन एकर काबर रुके हन भैया, बताओ तो। साउंड वाले मन ला देखत हे ना। अच्छा, अउ ये का डोंगरी कथे एला? भाजी डोंगरी। भाजी डोंगरी। बैठे बैठे हमर मन के मीटिंग चलत हे संगवारी हो, पुराना समय के बाद। क्रांति भैया अपन अनुभव शेयर करत हे, अनुभव साझा करत हे अपन रामधुनी वाले सीजन के, जब लोक रंजन नहीं रहिस त रामधुनी पार्टी चलात रहिस भैया, ओखर बारे में। तो का का बतात हो भैया, बताओ। काला बताऊं यार? ले न धर ना एला। लाज लगथे मोला साले। रामधुनी जब चलात रहे ना, तब के अनुभव हे गा। कार्यक्रम हनुमान बने। हाँ, मैं हनुमान बनो, कस्तूटी हो गया, फूट गए, कस्तूटी हे। फर्स्ट आ गई ना जी, बंजारे रहिस हे। ढोलक बजाए बर। अब ये राम बने। अच्छा, राम। का जी? ये राम। मर्यादा पुरुषोत्तम भगवान। मैं मर्यादा पुरुषोत्तम राम बनता था। अभी तो ढोलक अगर बजाते रहता तो फिर ढोलक का ताबड़तोड़ वादक रहता। हाँ, ढोलक मतलब फोड़ डरते पूरा। बना के मेरे को हराम कर दिया। राम ही बना दिए। नहीं, राम ही बना दिए। बहुत बढ़िया रोल मिले रहिस यार भगवान के। आते बजरंग बली बना दिए। खपरी में हरे, खपरी में गे रहेन त बजरंग बली बने हो, दोनों पार, ये पार, ये राम अउ लक्ष्मण ला अइसे उठाए हों, अउ कस्तूटी हो गे रहे। उठाए हों, मंच में गे हों, पग ले फूट गे साले। खूने खून, ये दई, वहाँ बजरंग बली लग गे वो, अइसे कहे। कहाँ लगे, पता ही नहीं है। अरे, आते बार देव रे, देव रे, पोछे पर देव रे। चले, हो गे ना? अब गुरुदेव साझा, अब गुरुदेव बताइए अपन अनुभव। कोई जगह आर्गन बजा दिया उसके बारे में। आपके गांव में? ये पूरा ए टू जेड है। हाँ, अभी तो ऑल इन वन है। All in one. Tabla, ढोलक, तबला, ढोलक, बेंजो, आर्गन, बांसुरी। हमर समय में का हे, कला के शुरुआत जब होइस ना, तो बहुत तकलीफ होइस। हाँ। उस समय में का हे, रोडे नहीं रहे। हाँ। चिखला रोड। अपन गांव जैसे 2-4 किलोमीटर कोई गांव जाना है, तो पनही घलो नहीं हमर करा। हाँ। पनही ला आधा बीच में छोड़न, साइकिल ला घला, अउ जो बाजा पेटी तेला चिपका दे रहो। हाँ, बाजा पेटी ना हमन हा धरन, कामे धरन? थैली में। थैली में धरन। धरन ना। अउ जावन असने। अब फिर आवन। वो कोलिहा आगे। वहाँ दे कोलिहा, कोलिहा। हाँ। कोलिहा दिख गे, कोलिहा दिख गे, कोलिहा दिख गे। दोनों पति पत्नी जाथे कोलिहा मन। भागत हे मन। आप बताओ गुरुदेव, का विज्ञापन आ गइस हे, यूट्यूब में विज्ञापन आ वो का हे, वो समय में बहुत कोलिहा देखे ल मिले हमन ला घला। कोलिहा हे, रेड़वा के जमाना रहे, अब वही पॉइंट आगे था। हाँ। जैसे हमन कोई जाते नहीं, गरु गाय खतम हो गए। हाँ। त वो जैसे वो का लेगे रहे नहीं, बिल्कुल, वो रेड़वा या कहीं कोलिहा कोई ढंग मिलते उस समय में, है ना? हाँ। त हमन का गोठ करत रहेन उस समय के चप्पल नहीं रहा। चप्पल, हाँ, चप्पल पहिरन, लेकिन ना, वो गांव तक नहीं जा सके, काबर पहिर के नहीं जा सकन। चिखला माटी के रोड का। लेटा, लेटा। लेटा धरे, ऐसे बात रहा है। हाँ। त साइकिल ला छोड़, त पनही ला छोड़, ऐसे टाइप के वो पैदल जान होगा। सुरता है, के साल में रामधुनी करे बर गे रहे हो नहीं? हाँ, हाँ। त रस्सी ले से फिट कर दे रहा साले मन ह, कोन टूरा लइका हरे, कोन हरे ते, हाँ। टोटा फंस गे रहा। ऐसे। मोर ना जी। अब कोमल गांव में आर्गन बजाय ल गे रहे हो, त ये अब्बड़ देखूं इसे कहा है भाई, मैं तो नहीं जानूं। कर देखो, का कहते हैं, सुहेगा का कहते हैं, स्कूल के बगल में हाँ, रामायण में गे रहा। हर्रा टोला वाले। त आर्गन घला बजाओ, एक साइड में बेंजो घला रखे रहना मन, बांसुरी, तीनों चीज ला रखे रहा मैं। फिर अब ये जेला जहाँ जरूरत है, ओला नोहर भाई ना, हाँ। कब जाने हो जानता है? जोरातराई में रामायण प्रतियोगिता होत रहिस हे। अब मैं बांसुरी बजाए हूँ। बांसुरी बजाए, हाँ। रेडियो वाले। टा, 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 ये वाले। चलते नहीं? हाँ, फर्स्ट डिवीजन आए रहे हम लोग। पहला आए रहिस हे। अर्जुन दास साहू उद्घोषक रहे हमर क्षेत्र गुरुदेव महाराज जी हे। गुरु जी हे। अर्जुन दास गुरु जी गुरुदेव रहे। अउ गुरु जी हे। त कार्यक्रम खत्म हे, वो समय में काकर सन जात रहे मुड़पार। श्री राम चौरे फुलकावरे वंशन, श्री राम चौरे अपन क्षेत्र के बहुत, मतलब, जाने माने। जाने माने, मान के लोग व्याख्याकार रहिस हे और हमर समाज के भी अच्छा ही रहिस हे वो। वरिष्ठ, है ना? तो कार्यक्रम एंडिंग होइस, फिर अर्जुन दास साहू कथे, वो जो बांसुरी जो बजता है, रेडियो में। रेडियो में शुरू में जो आता है, उसको आप बजा के बताइए इसे। अब मोर दिमाग में नहीं घुसिस। कि का बजाना हे, का चीज हे। अभी कहाँ कांति भाई सुने ल गे रिहिस, पता नहीं। हाँ। वो जो ओरिजिनल बजे, ओला तो नहीं बजाएंव। हाँ। लेकिन मैं कहेंव, गुरुदेव, कुछ भी मैं बजा के सुनात हूँ आप ला। अउ कुछ बजाएंव, कुछ भी बजाएंव, लेकिन बजाएंव। हाँ। वो समय में सिर्फ बांसुरी बजात रहेंव। इनाम कतिक मिले रहिस, तहू ल बता दूँ। ले न बता न, मोला 75 रुपया। वो समय में लाखों के बराबर हे। 75 रुपया बहुत रहिस ना। हाँ, ऐसे हमर जीवन में का हे, बहुत उतार चढ़ाव हे कला में। ये मान के चल कि लगभग 15-17 साल, 17 साल पहली की बात हे। मैं आज के कलाकार मन ला एक ही संदेश देना चाहत हूँ, जे पहली जमाना के जो कलाकार मन ह, जेन अपन भुगते हे, है ना, और जे चीज ला पाए हे, वो आज के कलाकार में वो चीज नहीं देखे बर मिले। काबर हमन जब जान ना तो मोबाइल नहीं रहा, जब रिहर्सल में भी जातेन ना तो एक हफ्ता जातेन त कब रिहर्सल बैठना हे वो तय हो जातिस पहली। कि आज 10 तारीख हे त हमला 20 तारीख के रिहर्सल बैठना हे, ओकर बाद कोई कांटेक्ट नहीं। हाँ। काबर ना फटफटी रहे। हाँ, नेवता देसन। हाँ, ना फटफटी रहे, मोबाइल रहे। अब वो डेट में समय में सब ला पहुँचना हे भाई, इतना समर्पित भाव कलाकार मन के। हाँ। अब आज तो बताए के बावजूद भी कहाँ से भाई, दूसरा कार्यक्रम चल देव। ये दे, ये सब आज के कलाकार, पहले कलाकार हे ना? सांस्कृतिक कार्यक्रम में सबसे पहले लायक ये श्रेय रहिस हे नोहर भाई अउ ताराचंद के, जेमे पहाती के चुकवा कोलियारी ठाकुर सर के। सबसे पहले सांस्कृतिक कार्यक्रम में आए। ठाकुर जी। बचपन ले तो कलाकारी खैर करतेच रहे हूँ मैं, ओकर बाद भी सांस्कृतिक कार्यक्रम में आए, त तारा भाई तो नहीं हे अब, दुनिया से चले गए हे, अउ नोहर भाई बाँचे हे। मैं भी नहीं जाऊँ टाइम में भैया। भाई सब कुछ मिलथे, मैं कहाँ जाऊँगा? सबसे श्रेय ज्यादा जाथे नोहर भाई अउ तारा के। अउ आज मान लो, हाँ, नागपुर तीन कार्यक्रम गे रहे, दे बर गे रहे ना। माजदा, माजदा। सात सुनो। हम ही सिखाएन, अब हमरे सियान बनाएन, अब सियान बन गे दाऊ जी। हे नहीं भाई, ऐसने ताय जमाना। कथे नहीं भाजपा वाले, कांग्रेस वाले का कथे, ये तोर जगह रहिस काली, ये मोर जगह होगे। पद ह बदलत बनथे अउ बिगड़थे। बिगड़थे, हाँ। है नहीं? संसार के हो सकथे आज सृष्टिक नियम के तहत में प्राकृतिक नियम हे, परिवर्तन ही संसार का पहला नियम है। नियम है, हाँ, इसको कोई नहीं टाल सकता भाई। परिवर्तन होथे। हाँ, हाँ। अब देखो, कुछ काम करत हन तब तो बने हन, नहीं करते तो फिर कहाँ रहते? आज तो 2000 रुपया धर। दुनिया में ना 2000 रुपया। 2000 रुपया के स्नेह राशि देत हे दे। बंजारी जी। बंजारी जी हे। ओए। 7 मिनट में अतका मिले हे। हो गया, आधा घंटा रुको, तहन जाबो। गोठियाए के अब्बड़ हे, लेकिन आज के चलो, अभी तो हमन पुराना कलाकार मन से बातचीत कर रहे हैं, अब हमन नवा कलाकार से बात करथन। अच्छा, नवा कलाकार आज के। अभी पुराना कलाकार के अनुभव लेत रहेन, अब जो नवा नवा कलाकार के लाइन में आवत हे, एकरो अनुभव लेथन, का हे नवा कलाकार मन के। हम तो मध्यम वर्गीय रहन। पुराना कलाकार के गोठ ला सुने हे। हाँ। अब वो हिसाब से आज के कलाकार का अनुभव करथे? हाँ। वैसे तो गुरुजी जो अभी बात बोलिस हे, हमर चाचा श्री जो बात बोलिस हे, बड़े पापा जो बोलिस हे, ते वैसे सही बात हे कि पहिली के कलाकारी में जो संघर्ष रहिस हे, जो वो महसूस करे होही, ते आज के जमाना में तो हमन ला करेच ले नहीं मिले। माँ बाप ला भी बोलत हन त आसानी से हमला मिल जाथे सामान ह। मम्मी ये लेना है, पापा ये लेना है, गाड़ी पकड़ रे जा रिहर्सल में, मोबाइल धरा दे, सब धरा दे। तो ओतेक के अभी परेशानी भी नहीं है। 75 रुपया के बात करिस अभी चाचा जी ह, तो 75 रुपया आज के डेट में वाला 75 देती तो का ले। नहीं आते होगा, नहीं आते होगा। 75 में थर्रा जाथे। कलाकारी जागत ना, वो बीजा तुरंत मुरझा जाथे, उसमें नहीं करो कलाकारी। सबले पहली हमन कलाकारी करेन ना, 10 रुपया में हमन डांस करे बर गेन ना, मोला 10 रुपया मिले, अब ये मतलब 15 रुपया, 20 रुपया दे। हाँ, कोलियारी मयारू माटी में जात रहे, मतलब 15-20 रुपया हमला मिलत रहे। अब मैं 10 रुपया से चालू करे हूँ डांस करे के। अब हम बांसुरी बजाने ओकर बाद भी मैं चालू करे हूँ लोक रंजनी में। हाँ, 20 रुपया कोमल है। हमर रेट ना, कोमल ज्यादा थे। मैं 20 रुपया में। सब जना पेमेंट देना। महू देखो, मतलब, महू नहीं दी के सब जन चल देता, "भैया, महू आ रहे होगा," ऐसे कहो नहीं। 10-20 रुपया दे दे। कोमल सबले पहली लोक रंजनी में आइस ना, त ई साड़ी दूनों सबके कपड़ा, ना कोमल? हाँ। सब जन के। तो देख, संघर्ष ना हकीकत है, धीरे धीरे लगे रहा। आइए हमारे नवदीप। और धीरे धीरे लगे रहा। मंजिल ओती दूर नहीं है, जतिक हमन दूर समझथन। महू वायरल कर देथों मोर एंकरिंग के क्षेत्र में, लोक कला में आए के वजह का रहिस तेला। मैं हर रामायण, रामधुनी, जस गीति मन में जाऊँ और क्रिकेट में कमेंट्री करूँ। तो सबसे पहली ना, ये सचान पहाड़ी में जात रहिस भाई क्रांति बसु, त मोला कथे उनकर उद्घोषक नहीं गे रहा है। उही कर पंडरी तरई में। हाँ। त ते जा, चल ना यार, कर डारबे कथे। त मोला त कहीं याद नहीं रहा यार, त काला हे करतेंव। त जब पहली शुरू माइक ला पकड़ेंव नहीं उहिचे पंडरी पथरा में, ऐसे थर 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 कांपे गोड़ हाथ हा। अउ कहीं याद नहीं रहा, त काला बोलतेंव जी। उही कर रजिस्टर ला रखे रहंव अउ साइड में कर खड़े हो देख देख के बोलंव। धीरे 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 वैसने बढ़िस तहाने ये 10-15 कार्यक्रम के बाद रजिस्टर छूट गे अउ चालू होइस सजान पहारी से। गाँव के रामधुनी के परमानेंट उद्घोषक हे। उद्घोषक। त बंजारी है ना, करत करत अभ्यास के जड़ मति होत सुजान, रसरी आवत जार के सिर पर होत निशान। त हकीकत है, जब पहली मंच पंडरी पथरा में देस ना बंजारे, तो हकीकत भयंकर कांपे। मैं कथों चल ना, अरे करबे यार चल, कुछु नहीं हो, डर मत, ऐसे कहि के। जब मंच में गिस, तैयार तो हो गे, एकदम ठाए, चुंदी ल अइसे करत निकलिस। अजय देवांगन। अजय देवांगन। अब भैया मंच में गिस ते घबराइस तो, खैर घबराइस तो है, मगर वतिक ज्यादा तक नहीं घबराइस। पहला मंच रहिस हे, डर तो रहिस हे, मगर ज्यादा से ज्यादा पांच कार्यक्रम होए रहिस हे। पांच कार्यक्रम के बाद में एक डायरी छूट गे हाथ ले। अब वही डर के वजह से ना आज बाल धीरे धीरे झर गे। नहीं देखाबे तबे से आदमी कोई नहीं माने भैया। तो संगवारी मन से निवेदन, पॉज करके देख लूँ एक बार, जेला देखना हो। स्लो मोशन में देखो। चले, तो वो हिसाब से अब इसका भी अनुभव। टंडन, कनक टंडन जी। अउ ये कनक है ना? हाँ। ऑडिशन में नहीं आ रहिस ना बेटा? ऑडिशन में नहीं आ रहिस। अचानक से मिलिस मूंगा मोती। जब कोई जगह खोजबे ना, हाँ, तो नहीं मिले। और नहीं मिले के कारण ये नहीं है कि हमन ला असफलता मिलही, ऐसा नहीं, मगर सफलता मिलथे। कब मिलथे, ना जाने कब कहाँ मिल जाए। हाँ, हाँ। और मिल के उसने टुप ले। ना जाने किस भेष में नारायण मिल जाए। नारायण मिल जाएगा। निर्मल मन के दर्पण चलो, में जानते। दर्शन पाएगा। ना जाने किस भेष में बाबा नारायण मिल जाएगा। निर्मल मन के दर्पण में ही राम का दर्शन पाएगा। राम सिया राम, सिया राम। लग्गी लगा दे स्पीड में। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। हमर मन के धुनी है ना, हाँ, कोई हो जगह में चालू हो जाथे। चालू हो जाथे। एकरे पाए के लोक रंजनी। देखा दे अभी कहाँ बैठे, नरवा उरवा में। नरवा में। कोलिहा ओलिहा, कोलिहा ओलिहा दिखे, ते मेर हमन बैठे हैं जंगल में। बीच में बैठे हैं, पूरे जंगल के बीच में। ये देखिए, यहू आगे, डफली बाबू। आगे। जंगल को भी, मतलब, का जंगल कहाथे भैया? ये भाजी। भाजी डोंगरी। भाजी डोंगरी। भाजी डोंगरी कर हवा ना हो। साउंड वाले, मतलब, साउंड वाले, मतलब, देखा था। हाँ, साउंड वाले, मतलब, नीचे तक देख सके था, मन हम गुर्रु पहुंच जाते हैं। एक लगातार चलो वो दिन। भुर्र के भुर्रु। चल, अब कैमरा से पकड़। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, पहली बार। हाँ, कृष्णा में जो चले। देख, चालू है, रिकॉर्डिंग चालू है। श्री कृष्ण गोविंद देवा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। हे नाथ पैड आ